घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोर रूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी
त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी
त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः।
घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी
भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी
त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वत्यै नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्
ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे
सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी
त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः। घोररूपे महारावे सर्वशत्रुभयङ्करि भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम् ॐ श्रीं ह्रीं सरस्वते नमः।